आप सबला नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आप सबके स्वागत करत हों आपके अपन सीजी चैनल ब्लॉग वीडियो सीजी संजय निषाद म। संगवारी हो, आज हमन ह जात हन चॉइस सेंटर, और चॉइस सेंटर एकर सेती जात हन कि कुछ दिन बाद हमन ला 1 तारीख शुक्रवार के दिन छट्ठी में जाना है, गांव जाना है, तो ओकर लिए कुछ पैसा लगही, जेन पैसा हमर खाता में जमा होही, ओला लाए बर है। और ये हमर बेटी भूमि तैयार हो गए, साथ में ओकर माँ भी है। ये कुणाल हे, जेला हमन अक्सर कुन्नू कथन, जे हा थोड़ा से रेमट एकर सुखा गे हे। लड़का अच्छा है, अपन धुन में मस्त रहिथे। और अभी अपन साइज से भी बड़े कपड़ा पहिने हे। आजकल जमाना छोटे से छोटे पहिने का है, तो ये नया मॉडर्न के जो गाड़ी हे, चलात हे बूम बूम, और नया मॉडर्न के कपड़ा पहिने ना जी कुणाल, पहिनेस ना? गाँव जाबे? हाँ। ये बूम बूम बूम। गाँव जाबो नोनी? ए बेटी। हाँ। ये भूमि और भूमि के माँ है संगवारी हो, जो चॉइस सेंटर पैसा निकाले ल जाथे भूमि के माँ। ये हमर चॉइस सेंटर वाला भाई, थोड़ा तरफ कर जी। जय जोहार। परिचय दे देगा। रुक ना एक मिनट। अभी जो कंप्यूटर ऑपरेटिंग के पूरा सिस्टम है, भाई करत है, और ये हमर गांव तीर में कांपा है, वहाँ चॉइस सेंटर है, तो पूरा सिस्टम ला भाई मन संभालथे और समय समय में हमन ला जानकारी और मदद बहुत बढ़िया करत रहिथे। चार्जर नहीं काटू ना। मार पंचिंग। पैसा ल मिलन दे, पैसा ला। एक बार में आ जाथे, एक बार आ जाथे का? तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन तीर का होटल म, कांपा इहाँ, और जो घर में बाबू है और सियान मन है, उकर मन बर भी खई ले जात हन, काबर कि वो जो उमेश उस्ताद है, वो बहुत गुस्सा में होही, साथ में नहीं लाहन तो। और हमन अभी लेथन भजिया, समोसा, भजिया, बालूशाही भजिया दे, 20 रुपया के। करेगा। ये है बालूशाही, 20 रुपया के जोन भजिया हो ले डरे हन और बालूशाही भी लेथन। तो संगवारी हो, देख सकत हो, ये है हमर गांव के मुहाटी। गांव के मुहाटी में बड़ सुघर तरिया है और तरिया के बिल्कुल तीर म लगे हुए एक परसा के पेड़ है, जे हमर गांव के बिल्कुल मुहाटीच म है। और वो परसा के पेड़ में बड़ गजब के फूल फूले है, बिल्कुल ऐसे लगत है जैसे आगी के अंगरा लाल लाल ऊपर म माढ़े हो। और देख सकत हो संगवारी हो, ये तरिया है, जेमा बड़ सुघर निर्मल जौन धार है, पानी है, वो रहे रहिथे 12 महीना। और आगू म है अमली के दू ठन पेड़ और ये बढ़िया शो पीस वाला पेड़, जेन समय हरियर ग्राम के कोशिश चलत रहिस, वो समय के लगे हुए, जे आज तक ले, अभी तक ले हे। और ये परसा के फूल या पेड़ आपो गाँव म होही, तो हमन ला बिल्कुल कमेंट करके बताहू कि कैसन लगत हे ये जो परसा के पेड़ हे और परसा के जो फूल हे ते ह। अभी अब वापिस पैसा निकाल के घर पहुंच गए संगवारी हो। हमर जो अंगना के फूल हे मुहाटी के, वो बड़ सुघर लगत हे, लाल लाल रंग म गजब के। और ये जोन भूमि और भूमि के माँ घर पहुंच गए और लगथे जो उमेश बाबू हे वो तो दरवाजा लगा के भग गे रिहिसे, तो हमन आएन तभी खोला। ए हमर सियान श्री मंगलू धुरू जी हे, जेन बड़ सुघर के मांदर बजाथे। जब ये मांदर बजाथे ना, तब मन के जो घाव रहिथे ना, गजब के दवाई लग जथे। जय जोहार। और ये हमर अउ सियान बबा हे, जे हा हमर आवत ले हमर घर ला राखत रहिसे। बढ़िया चश्मा लगाए, लुंगी पहने और साफी ओरमाए। मैंने जोर से कहा। बबा के डहार ले घला जय जोहार झोंको संगवारी हो। ये हमर गांव के जोन माटी के खुशबू हे, जेन ह हम कोनो डहार जाथन त कोनो सियान ला चेता के जा रथन, या सियान ह खुद अपन होके बैठे हे तो देखथे कि घर म कोन आथे, कोन जाथे। ये बाबू के बदमाशी शुरू हो गे। कैसे बाबू? हाँ, अब जय जोहार बोले हस? चल तो बोल। जय जोहार। हाँ, बाबू डहार ले भी आप सबला जय जोहार हे। ये जो बाबू हे, बालू साय ला खाए बर तैयार हे और भूमि बेटी घला खुश हे। तो संगवारी हो, ये जो चॉइस सेंटर से हमन पैसा लाय गे रहेन, वो पैसा मिल चुके हे। तो संगवारी हो, ये रहिस हे हमर ब्लॉग वीडियो, जेमा हमला पैसा के जरूरत रहिस हे। वैसे वो जमा के पैसा नो हे, रोजगार गारंटी में जो काम कर रहे हैं ओकर पैसा हरे। और हमन ला 1 तारीख शुक्रवार के दिन छट्ठी जाना हे। तो जैसन मया दुलार हमर जौन चैनल हे सीजी संजय निषाद ब्लॉग वीडियो ला देत हो, वैसने सरलग आगू भी मया दुलार देवत चैनल ला लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब करत रहू। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।